जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हूं संतोषी, स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, धनतेरस के दिन के दोपहर के समय हमन ह जात हन तखतपुर, अउ यही दिन के वीडियो हरे। अउ आप मन ला पूरा धनतेरस से लेके दिवाली तक के वीडियो जेन हे यही म देखे ला मिलही। तो वीडियो म लास्ट तक बने रहिहा संगवारी हो। अच्छा लगही तो प्लीज चैनल ला सब्सक्राइब, लाइक अउ शेयर करे ला झन भुलाहू। तो हमन ह जात हन एदे तखतपुर, अउ पहुँच गए हवन तखतपुर। तो देख सकथव तखतपुर बहुत सुंदर से सजे हे। वैसे तो हर जगह जेन हे अपन अपन सुंदरता लिए दिवाली के समय म बहुत सुंदर लगत होही, लेकिन हम हमेशा जेन हवय तखतपुर ही जाथन। तो वो देखव आप मन ह कितना अच्छा अच्छा माला, फूल, रंगोली, दिया, ये सब जेन हे आए हुए हवय, एक से एक सामान। वैसे माता लक्ष्मी के त्योहार है दीपावली, तो बहुत सुंदर से ये सब ला मनाना चाहिए संगवारी हो। तो यहाँ पर बाबू मन के लिए कपड़ा ले बर मैं आए हव। तो देखत हव बहुत सुंदर सुंदर हर चीज़ तो आए हे दिवाली म। तो दोनों झन के लिए यहाँ से हमन ह कपड़ा खरीदारी करे हन। ओकर बाद यहाँ पे जेन हे बहुत सुंदर सुंदर जेन हवय, सेल लगे हे, मतलब हर चीज़ जेन हे 10 रुपये में मिलथे संगवारी हो। तो यहाँ से मैं कुछ कुछ सामान जेन हे लेवत हवं, बहुत अच्छा हेवय। तो देखव यहाँ पे एक हाथ जैसे बने हे, वही ला दिखात हव। ओकर बाद हमन ह ए दे आ चुके हन यहाँ पे, देख सकथव आप मन ह। अउ ये है फटाका के दुकान, मतलब यहाँ पे जेन हे ना बहुत सारा फटाका हे, अउ यहाँ पे पूरा स्टॉल एक ही जगह में लगाए जाथे, काबर कि संगवारी हो फटाका की जेन हवय बहुत ही खतरनाक भी होथे, आप मन समझ सकथव। तेला ऐसे जगह में रखना चाहिए ताकि कोई जन धन के कोई हानि मत होवय, है ना। तो येला सुरक्षित जगह में ही जेन हवय रखथे, अउ हमेशा जेन हवय तखतपुर म अलग से स्टॉल जेन हे लगाए जाथे। ओकर बाद फिर हमन मिठाई विठाई खरीदे हन। फिर ये है रात के समय, मतलब संध्या के समय, यहाँ पर मैं दिया बाती करत हव। तो नया दिया जो होथे संगवारी हो, कुम्हार घर के ही दिया जेन हे हमन ला रखना चाहिए, मिट्टी के दिया। आप मन कितनो प्रकार से भी डेकोरेशन करो, लेकिन मिट्टी के दिया के अलग ही बात होथे, है ना। तो यहाँ पे 13 दिया जो ही हमन ह जलाथन धनतेरस के दिन, नया वाला। तो आप मन ह कैसे करथव, कमेंट करके जरूर बताहव। तो धनतेरस के दिन से ही जो त्योहार हवय वो ह शुरू हो जथे। अउ आज हवय धनतेरस, तो भगवान धन्वंतरी के भी पूजा पाठ होथे माता लक्ष्मी के साथ में। वो भी समुद्र मंथन से ही उत्पन्न हो रिहिसे संगवारी हो, एखर वजह से धन्वंतरी भगवान के भी पूजा प्रतिष्ठा बहुत अच्छा से करना चाहिए। तो चलो फिर हमन ह अपन घर म जेन हवय पूजा पाठ जेन हवय कर लेथन रात्रि के। तो ये देखा संगवारी हो, यहाँ पे जेन हवय ना शाम कन के काम तो हो गए हवय मोर बहुत अच्छा से। अब ये है सुबह के समय पूजा पाठ ला मैं ह करे हव, अउ सब सामान ला जेन हे बहुत अच्छा से जेन हवय सजा के मंदिर म ला रखे हव, अउ साफ सफाई मोर हो चुके हे। तो पूजा रूम है ये है, अउ आप मन ला दिखात हव कि कितना साफ सफाई करे हव मैं ह। ये देखा हॉल ह, अउ आज जेन हे गाड़ी के साफ सफाई भी मतलब धोना हेवय, तो मन ह करत हे काम। अब ये है मोर किचन। तो काम तो बहुत ज़्यादा होथे दिवाली में ना, सबके घर में संगवारी हो। तो यहाँ पे नाश्ता जेन हे बन चुकी हे, रोटी बना दिए हव। अभी गाय ह दुहाई संगवारी हो, तो यहाँ पे दूध रखा हे। ये देखो आप मन ह, कितना अच्छा लगथे ना घर जब साफ सफाई होथे तो। भले बहुत ही मेहनत लगथे संगवारी हो, लेकिन मन ह ना दिवाली में कुछ अलग ही लगथे। तो पूरा बर्तन म जेन हे मैं बर्तन ला स्टैंड में जमा दिए हव। अब ये देखो हमर हॉल ला कितना सुंदर लगत हे, अउ ऐसे लगत हे कि हमेशा ऐसे ही रहे रहा ऐसे। तो पूरा सीढ़ी ला जेन मैं साफ करे हव, अउ आज करही पूरा लाइट की फिटिंग। तो छत ला देख सकथव आप मन ह, पूरा बढ़िया से जेन हे सफाई कर दिए हव मैं ह पूरा जय श्री राम। ओखर बाद संगवारी हो, ये देखो आंगन के तरफ आप मन ला लेके दिखात हव मैं ह। यहाँ पे जेन हवय गाड़ी ला धोए के तैयारी में जेन हे लइका मन ह लगे हुए हे, पाइप ला लगात हवय बाहर की तरफ, अउ ये मोर बेटा दिखात हवय। तो देखो आंगन भी बहुत सुंदर से दिखत हे। ये देखो पूरा चूना से जेन हवय मैजिक से कुटिया दिए हव। अउ ये है हमर मन के वो किचन रूम, देख सकथव आप मन ह। यहाँ पे रखा है हमर खौड़ी, यहाँ पे हवय दार दरे के, चावल पीसे के जो है जाता वो। तो बहुत ही अच्छा लगत हे संगवारी हो। थोड़ा थोड़ा धूप जेन हवय आल शुरू हो चुके हवय, ये देखव आप मन ह। अउ ठंड जेन हे दस्तक दे दिए हे, दिवाली के बाद से हमर ठंडक जेन हे आना चालू हो जथे। तो यहाँ तक जेन हे मैं बढ़िया से लीप कुटिया दिए हव, बहुत सुंदर लगत हे। अउ बाड़ी के आप मन ह देख सकथव कितना अच्छा लगत हे, है ना। तो ये प्रकार से जेन हे हमर मन के काम बूता ह होइस हे संगवारी हो। आप मन बताहा, सुबह के पूजा पाठ हो गे हे, दुआरी म जेन हे चौक पुरा गे हे, कलश जल से भरे रख दिए हंव मैं ह। तो चलो बाहर के तरफ भी आप मन ला दिखा देथंव। तो ये देखो, ये जगह में हमर मन के धान पान मन ह तो हमेशा रखाए रहिथे, फिर भी साफ सफाई बहुत ज़्यादा करे ल पड़थे ओकरे कारण। तो यहाँ पे देखो, जो धान लेके आ रहिस ना, वो ह यहाँ पे ला रहिस हे बेचे ला, तो वो ह जात हे। ओकर बाद बाहर के नज़ारा आप मन ला दिखात हंव। सड़क में कुछ ज़्यादा ही मोटर गाड़ी मन ह जेन हे दोपहर के समय से चले ल धर लेथे संगवारी हो, काबर कि रोड हे एकर कारण। अउ घर म जेन हवय, ये देखो, ये प्रकार से जेन हवय बढ़िया फूल वाले। अब ये पुराना हरे संगवारी हो, पिछले साल के, अभी नया जेन हवय बस थोड़ा ही लिए हन। तो ये देखो, मोर बेटा जेन हे अपन गाड़ी ला निकाल लिए हे। फिर डेकोरेशन जेन हे बढ़िया से हो चुके हवय मस्त मंदिर में भी। ये देखो आप मन हा, तो थोड़ा थोड़ा कुछ कुछ करत रहिबे तो ठीके रहिथे संगवारी हो। चलो फिर पर्दा ला जेन हे मैं ए प्रकार से लगा देथंव, ताकि देवी देवता मन भी बढ़िया से पूजा पाठ होए के बाद भोजन, मतलब उंखर मन के जो भोग के प्रसाद सब खिलाथन, ओखर बाद थोड़ा समय के लिए हमन ओला आराम करन सकथन, है ना। अब ये हे संगवारी हो, छोटी दिवाली मतलब नरक चतुर्दशी के दिन के सुबह के समय मैं पूजा पाठ करत हवं सुबह के। अउ आज के दिन भगवान जो कृष्ण हे वो नरकासुर के भी वध करे रिहिसे। आज के दिन के बहुत ही महत्व होथे संगवारी हो, एखर कारण जेन हवय आज के दिन ला छोटी दिवाली के रूप में भी मनाए जाथे। तो आप सब ला जेन हवय छोटी दिवाली के बहुत बहुत शुभकामनाएं, बधाई। भगवान कृष्ण जेन प्रकार से जेन हवय नरकासुर के वध करे रिहिसे, वही तरीका से जेन हमर जीवन म नरकासुर रूपी असंख्य राक्षस छुपे रहिथे संगवारी हो, ओखर भी प्रभु जेन हे हरण करय। तो हमर दिल म जो भी भावना रहिथे वो परमात्मा ही जानथे, वो सब भाव ला जेन हे परमात्मा ही जानथे। तो अपन जो मन के भाव हे वो परमात्मा ला बताना चाही। यही स्मरण हमेशा प्रातः जेन हवय करना चाही कि हमेशा जेन हे मोर दिन ह शुभ होवय। तो संगवारी हो, ओखर बाद जेन हे शाम कन के समय, मतलब रात्रि में जेन हे शाम म 14 दिया जो होथे यम के दिया जलाए जाथे। तो सुंदर से चौक पूर के जेन हवय यहाँ पे मिट्टी के दिया हमन ह जलाथन। ये देखव कितना सुंदर। ओखर बाद लइका मन फटाका फोरत हे। कहे जाथे कि जेखर दुआरी म जेन हवय ये प्रकार के 14 दिया जलाए जाथे, भगवान यम देवता यमराज जेन हे बहुत प्रसन्न होथे। ओकर घर में काल रूपी यम कभी प्रवेश नहीं करे संगवारी हो, हमेशा कृपा बनाए रखथे। तो लइका मन ह जेन हे ना बहुत आतिशबाजी जेन हे करत रहिथे फटाका, तो उंखर मन के फेवरेट होथे दिवाली में। तो देखा मोर बेटा भी दिखावत हे। अउ यहाँ सब लइका मन मोर घर के मन ह ना बहुत सुंदर खेलत रहिथे। यहाँ पे आप मन ला देखे ल मिलही कि स्ट्रीट लाइट जो हमर यहाँ लगाए गे हे सड़क में, वोला सब झन मन ह अपन अपन दुआरी में जलाए गे हे। तो हमू मन जलाएन तो रात को भी देखव लइका मन कितना अच्छा से जेन हे खेलत हे। अउ यहाँ पे फटाका फोड़त हे अउ एक ठो बाल्टी में जेन हे ना पूरा फोड़ दिस डिब्बा ला भी। ओखर बाद ये है दिवाली के दिन, है ना संगवारी हो। दिवाली के दिन देखा दुआरी म आमा पत्ता जेन हे हमर घर म लगात हे, सजात हे। आमा पत्ता, केरा पत्ता जेन हवय लगात हे। अब ये मोर जेठ के बेटा, ये देखो कितना सुंदर लगत हे, है ना। ओखर बाद दोपहर के समय यहाँ पे मैं कपड़ा खरीदे रही हूँ, वही ला आप मन ला दिखात हूँ, जो बाबू मन के। तो का का लाए हव संगवारी हो, आप मन ला जेन हे दिखा देत हव। वैसे बहुत सारा सामान हे, बस आप मन ला कपड़ा ही दिखात हव मैं हा, है ना। तो ये देखो कुछ जेन हवय डेकोरेशन के लिए मैं ह खरीद के ला रही हूँ, ओला दिखात हव आप मन ला। तो ये देखो बढ़िया से फूल जेन हे लाए हवं, अउ माता रानी के लिए भी फूल माला जेन हवय लाए हन, जो देवी देवता मन ला जेन हे हमन नया नया फूल माला चढ़ाथन उंखर लिए। तो ये सब जेन हे नया दिवाली में पूरा नया नया ही करना चाही। तो ये मन ह हमर गाड़ी वाड़ी म भी हमन ला लगाना होथे, चढ़ाना होथे, तो ये सब जेन हे लाए हन। तो कुछ स्टिकर भी हे। अउ ये हे बाबू मन के कपड़ा, ये देखव आप मन ह। तो शर्ट एक झन के लिए शर्ट मंगा रिहिस हे, मतलब लइका मन के जेन हे ना बहुत ज़्यादा शौक रहिथे। देख सकथव ये शर्ट के कीमत 750 रुपये हे संगवारी हो। बहुत ज़्यादा महंगा हे, लेकिन मोला कपड़ा के क्वालिटी अच्छा नहीं लगत हे, काबर कि ब्लैक कलर में हे एकर कारण। अउ ये ह छोटे बाबू के लिए जेन हवय, तो दोनों झन के लिए कपड़ा जेन हे ले आए। एकर अलावा जेन हे ये देखव आप मन ह, ये है कैफरी, जो लइका मन है ना, ना ही जींस पहनना पसंद करय और ना ही लोअर पसंद करय, छोटे हाफ वाले ही पहनना पसंद करथे। देखव ये भी जेन हे ना, 300 से ऊपर ही ऊपर के ही संगवारी हो, 335, 310। और देख सकत हो आप मन कितना महंगा हे। तो चलो फिर, त्योहार तो लइका मन के लिए ही होथे, है ना। वैसे तो हमर मन के त्योहार दिया बाती पूजा पाठ तक ही सीमित हे। तो यहाँ पे माँ ह सब दिया मन में बाती तेल डालत हे संगवारी हो। तो देखो हमर घर के सुंदरता कितना सुंदर लगत हे। तो चलो फिर मैं सब जगह जेन हे दिया बाती जला देत हूँ, ओकर बाद रात कन के जेन हे पूजा पाठ हमला करना हे। तो संगवारी हो, आज की वीडियो बस यहीं तक हे। मिलबो अच्छा से वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।